नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। मेरा नाम हकीम कारी इरफ़ान सईद अल सईद दवाख़ाने से हाज़िर हूँ। उम्मीद है आप बिल्कुल खैरियत से होंगे और अपने घरों में खुशखुरम होंगे। नाज़रीन, अगर आप हमारे चैनल पर न्यू हैं, सबसे पहले हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ बेल आइकन के बटन को दबाएं ताकि आने वाली हर नई वीडियो आप तक बर वक्त पहुँचती रहे। आज आप दोस्तों की परेशानी को देखकर एक नया वजीफ़ा मैं आपको बताऊंगा जो बहुत अहम और बहुत कीमती है और हर इंसान की ज़रूरत है, क्योंकि अक्सर दोस्त ये सवाल करते हैं कि हकीम साहब, ज़िंदगी के अंदर सुकून नहीं है, राहत नहीं है, आमदन होने के बावजूद भी परेशानी है, घर के अंदर मसाइल हैं, बीमारियों ने जकड़ा हुआ है, साए ने जकड़ा हुआ है, नज़र बद ने जकड़ा हुआ है, महंगाई ने परेशान कर रखा है और दीगर ऐसे लोग जो जुल्म करने वाले लोग हैं उन लोगों ने बहुत परेशान कर रखा है। बस दुआ फरमाएं कि अल्लाह ताला हमारी ज़िंदगी के अंदर तब्दीली पैदा फरमा दे। तो ऐसे दोस्तों के लिए एक बेहतरीन और बहुत आला वजीफ़ा मैंने बताने की तरतीब बनाई है कि मेरे दोस्त, हमें सुकून सिर्फ़ अल्लाह की ज़ात से मिल सकता है। अगर हम अल्लाह को राज़ी करेंगे तो सुकून हमारी ज़िंदगी के अंदर आएगा। अगर हम अपने अल्लाह को राज़ी नहीं कर सकते तो फिर ज़िंदगी के अंदर कोई सुकून नहीं आएगा और ज़िंदगी के अंदर राहत का नाम और निशान नहीं होगा। इसलिए आपको ऐसा वजीफ़ा बताएंगे कि अगर आप सुबह सुबह उठकर पहले ये वजीफ़ा पढ़ के फिर अपने दुनिया के कामों में अगर आप मसरूफ़ होंगे तो इंशाअल्लाह अल्लाह की रहमत से आपकी ज़िंदगी के अंदर सुकून होगा, झगड़े ख़त्म होंगे, बीमारियां करीब नहीं आएंगी, जादूगर जादू नहीं करेंगे, अल्लाह ताला उनको भी हिदायत देगा। नाज़रीन, बहुत लोग परेशान हैं, कोई ऐसा अमल मिल जाए जिस अमल से हमारा काम बन जाए। मेरे मोहतरम, सबसे पहले हमने तौबा इस्तग़फ़ार करना है, अल्लाह से सच्चे दिल के साथ माफ़ी मांगनी है। अलहदगी में बैठकर किसी कमरे के अंदर या मस्जिद के अंदर बैठकर ये अमल शुरू करें। चंद मिनट के अंदर ये अमल मुकम्मल होगा और अल्लाह से आप दुआ करते रहें। इंशाअल्लाहुल अज़ीज़ इस वजीफ़े की बरकत से आपकी ज़िंदगी के अंदर सुकून और सुकून होगा। आप ख़ुद ही हैरान होंगे कि पहले मैं अगर ये वजीफ़ा पढ़ लेता, ज़िंदगी के अंदर ये तरतीब अपने अंदर लेकर आता तो इतनी परेशानियाँ और इतनी मसाइल मेरे लिए नहीं होते। जनाब, अभी मुख्तसर और बहुत आसान वजीफ़ा आपको पेश कर रहा हूँ, आप इसको नोट कर सकते हैं। ये वजीफ़ा बहुत कीमती चीज़ है और सबसे पहले तो अल्लाह से ताल्लुक़ जोड़ने वाला मामला हमारे साथ होगा। अल्लाह से ताल्लुक़ होगा तो फिर हमारी कामयाबी होगी। सबसे पहले सुबह उठें, अपने दांत साफ़ करें, सुन्नत के मुताबिक मिसवाक करें और वज़ू करें, फिर नमाज फ़जर अदा करें और उसके बाद आप जिस जगह नमाज़ पढ़ रहे हैं वहीं बैठे रहें। सबसे पहले अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम ये 11 दफ़ा पढ़ें। 11 दफ़ा अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम आपने पढ़ना है और उसके बाद आपने
استغفار کی تسبیح پڑھنی ہے وہ اس طریقے سے کہ استغفر اللہ الذی لا الہ الا هو الحی القیوم واتوب الیہ، استغفر اللہ الذی لا الہ الا هو الحی القیوم واتوب الیہ۔ یہ 100 مرتبہ ہم نے پڑھنا ہے استغفار، اور اس کے بعد سورۃ العصر، بسم اللہ الرحمن الرحیم، والعصر ان الانسان لفی خسر الا الذین آمنوا وعملوا الصالحات وتواصوا بالحق وتواصوا بالصبر۔ اس صورت کو ہم نے 11 دفعہ پڑھنا ہے۔ بس سوچنا اور تصور یہ کرنا ہے کہ ہم نے دنیا کے اندر آئے ہیں، ہم خسارے کے اندر ہیں۔ اگر اللہ کی عبادت کریں گے، اللہ کو راضی کریں گے، پھر تو ہماری کامیابی ہے۔ اگر ہم اپنے اللہ کو راضی نہیں کر سکتے، پھر خسارہ ہے، خسارہ ہے، خسارہ ہے۔ اور دوسری بات یہ ہے کہ ہم نے صبح یہ سوچ کے نکلنا ہے کہ ہم نے کوئی نقصان نہیں کرنا، کسی کے ساتھ ظلم نہیں کرنا، حرام حلال کی تمیز کا خیال کرنا ہے، اور رزق حلال کمانے کی نیت سے نکلیں گے پھر اللہ تعالیٰ آپ کی مدد فرمائیں گے۔ اگر آپ کے ساتھ کوئی معاملہ ایسا پیش آ جائے جس سے آپ کو غصہ آئے تو وہاں آپ نے صبر کرنا ہے، تو صبر کریں گے تو انشاءاللہ پھر اللہ کی مدد آپ کے ساتھ ہوگی، کسی دوسرے کے ساتھ بالکل نہیں ہوگی۔ اس طرح آخر میں ہم نے اپنے پیارے نبی حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم کی ذات پر 3 دفعہ درود ابراہیمی نماز والا پڑھیں گے۔ اب یہ ساری چیزیں پڑھنے کے بعد پھر ہم اپنے ہاتھ اٹھائیں گے، پھر دعا کریں گے اللہ سے، اور متوجہ ہو کر بس جتنی ہمارا خیال مضبوط ہوگا اللہ کی مدد اتنی ہمارے ساتھ ہوگی۔ یہ صرف اور صرف عمل 5 سے 10 منٹ کا ہے، اور صبح کی نماز کے بعد، اس کے بعد جب ہم اپنے کاموں میں مصروف ہوں گے تو انشاءاللہ اللہ ہماری مدد فرمائیں گے۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم 11 دفعہ پڑھنے سے اللہ تعالی ہمارے لیے 11 فرشتے حفاظت کے لیے مقرر فرمائے ہیں۔ یہ حدیث کا مفہوم ہے۔ جب ہم اس کو اس نیت سے پڑھیں گے کہ اللہ ہماری حفاظت فرما رہے ہیں اور ہمیں یقین ہوگا، الحمدللہ مجھے تو 100% یقین ہے کہ اللہ کی ذات ہمارے ساتھ بہترین معاملات فرمائیں گے، اور بہترین ہمارے لیے اللہ تعالیٰ پسند کرتے ہیں۔ اور آپ جب اس کو پڑھیں گے اور آپ کا یقین کامل ہوگا تو انشاءاللہ اللہ تعالیٰ آپ کی بھی حفاظت فرمائیں گے، اور آپ کو رزق حلال کمانے کی توفیق بھی عطا فرمائیں گے، ساتھ آپ کو صبر کرنے کی توفیق بھی اللہ کی ذات عطا فرمائے گی، اور آپ کے تمام کام سیدھے ہوں گے، اور آپ کی زندگی کے اندر سکون اور راحت والی زندگی میسر ہوگی۔ ناظرین، ہماری یہ ویڈیو اچھی لگے اس کو لائک بھی کریں اور شیئر بھی کریں، اپنے دوستوں کو بھیجیں تاکہ آپ کے دوست یہ وظیفہ پڑھ کے اپنی زندگی کے اندر سکون حاصل کر سکیں، اور اس کے لیے آپ کو دعائیں دیں۔ جزاک اللہ۔ السلام علیکم۔